बोला का बोलल चाहता रहा? जी हम अपन बात तो कह चुकल बानी, अब राउर बारी। बबन, ठाकुर सूर्य प्रताप सिंह नाम है हमार। ये मिल होखे चाहे हमार कोनो दूसर व्यवसाय, ये हम खाली अपना फायदा ला ना करी ले। हम चाहिए कि गांव जवार के जे भी आदमी हमरा साथ जुड़े ओकर परिवार के कोनो कष्ट ना होए, कोनो दिक्कत ना होए। बहुत खुशी भइल राउर विचार जान के, पर हमनी के भी तो दुख तकलीफ जान सकेनी। बबन, वही दुख तकलीफ जान के तब बोला तानी कि तू लोग अपन जीत छोड़ा और काम पर जा। यही सीजन के कमाई से तई मजदूरन के परिवार के साल भर पेट चलला। हम नहीं चाहत कि तोहनी के परिवार के कोनो दिक्कत हो। तकलीफ में तो बानी ठाकुर साहब, लेकिन जब रउआ के हमनी के तकलीफ के इतने चिंता बा तो हमनी के मांग पूरा कर दे। ये संभव नहीं खे। ए साल बाढ़ के चलते धान के फसल पूरा बर्बाद हो गई बा और मिल में भी इतना कमाई नहीं खे कि हम तोहनी के मजूरी बढ़ा दी चाहे बोनस दे दी। हाँ, आमदनी होई तो विक्रम बबुआ के वादा हम पूरा कर दे। खाली वादा सुने खातिर ना आइल बानी हमनी के मांग पूरा होए के चाहिए, ना तो काम बंद हो जाए। बबन, तो भुला गए बाड़े की केकरा सामने खड़ा बाड़े। अगर हम अपना जिद पर आ जाएं तब बहुत दिक्कत हो जाए। गरीब के डरा रहल बानी ठाकुर साहब, पर हमनियो तय कर चुकल बानी, जिए चाहे मर। ठीक बा, अगर तोहनी के यही इच्छा बा कि अपना परिवार के जीते जी मुआ दा तब मारे दा। हम कुछ नहीं कर सकत। चले मैनेजर साहब, हमनी के मांग पूरा करी, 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 हमनी के मांग पूरा। रउआ कुछ परेशान बानी मलिकार? जब सारा काम खुदे करे के पड़े तब परेशानी ना हुई तो का हुई गिरधारी? लोग कहेला कि अमीर गरीब के सता रहल बा, उनकर पेट पर लात मार रहल बा, उनकर हक छीन रहल बा। बाकी कमाल बा, आज वो गरीब मजदूरन के पेट पर उनकरे लीडर लात मार रहल बा। अब मजदूरन के समझ में नहीं किया आवत। गरीब तो खाली पेट ला जिएला मलिकार, और उहे पेट के नाम पर उनकरा के बहकावल जाला। बहुत बढ़िया। अगर हमहू अपना जिद पर आ जाएं तो गरीब मजदूरन के घर के चूल्हा जलल बंद हो जाए। बाकी समझ में नहीं आवत की का करे। लातन के देवता बड़ा सन बाबूजी, बातन से ना मन हसन। संजीत, तोहनी के यही बात हमरा समझ में नहीं आवत। हर काम जोर जबरदस्ती से ना हुआला। बात बिगड़ जाई तो उन्हीं के नुकसान तो होइबे करी। हमनियों के बिजनेस में बहुत नुकसान हो, समझला? मैनेजर साहब से बात भइल बा, वो कहत रहन कि कोनो शंकर नाम के आदमी बाजी मामला के निपटारा कर दी। शंकर? ये कौन है बाबूजी? वो तो हमू नहीं की जानत। कालू हमरा से मिले वाला बा। अब तो मिलना के बादे ना पता चली कि ओकरा में कितना दम बा। बाबूजी कहीं मैनेजर साहब कोनो गुंडा उंडा के मदद तो नहीं लेत ना? जब बबन के हमनी के बात समझ में नहीं आवत तो हो सकेला कि बबन वो आदमी आगे बात समझ जाओ। वैसे जब ले वो आदमी हमरा से ना मिले, हमरा पता नहीं है कि वो मामला के निपटारा कर सकेला कि ना। बाबूजी कहीं वो कुछ गड़बड़ कर दिलस तो कहीं बात के बतंगड़ ना बन जाए। अब जे हो इसे देखल जाए। बाबूजी कहीं ऐसा कोनो बात भाग गई तो विरोधी दल के नेता लोग राउत बात के बतंगड़ बना दिया सन। ठाकुर सूर्य प्रताप सिंह न केहू से डरेलन और न डरपोक आदमी के बर्दाश्त करेलन। ये हड़ताल अगर खत्म ना हुई तो जाने लग कितना के नुकसान हुई? 50 लाख के। और सरकार से दुश्मनी अलग। बाबूजी लेकिन डिफेंस के जो राइस भेजे के रहे वो तो हमने भेज दिले बानी। वो तो ये महीना, अगला महीना के कोटा। बाबूजी तब तक तो हड़ताल खत्म हो जाए ना। कैसे? हवा में कि कोई चमत्कार हो जाए? संजीत, राजनीति और बिजनेस करे खातिर शातिर दिमाग, शेर के कलेजा और हुनर होके के चाहिए। न तो राजनीति और बिजनेस करे के कौन हक ने के। बाबूजी हमहू राउर बेटा बानी, हमहू केकरो से ना डराई। बाकी राउर प्रतिष्ठा के बात सोच के हम चुप हो जाइला।
सच खातिर जान दे दा चाहे जान ले ला। ठाकुर सूर्य प्रताप सिंह गलत काम और झूठ कब्बो बर्दाश्त ना करेलन, कब्बो ना। और एक आदमी हमार मजदूरन के भड़काए और ठाकुर सूर्य प्रताप सिंह सब कुछ बर्दाश्त करे, ई कब्बो ना हो सकेला, कब्बो ना। चाहे एकरा खातिर हमरा कुछो काहे ना करे के पड़ी, समझला? तब कवन मंदिर गए रहनी हरवा लोग? इनके से पूछी कहाँ लेके गए रहना ना, पता ना इनका कैसे मालूम रहला उ मंदिर। का विजय बाबू कहवा लेके चल गई निहा बबनी के? हाँ सबेरे के गइल बानी और सांझ होके वाला बा। अरे वो आवत रहनी तो ड्राइवर बतैले रहे वो मंदिर के बारे में, कहत रहे कि वहाँ सब मनोकामना पूरा हो जाला। तो हम सोचनी कि इनका क्यों वहाँ ले चलल जाओ, शांत जगह रहे। कुछ ना, शांत जगह में भी एगो कोई जान पहचान के इनका मिल गई रहे। के डबा बबनी के मिलल हा? उहे शंकर मिल गए रहला ना, जे हमार पर्स के चोर से बचौले रहला। बस उनका इहे काम बा, खाली मंदिर मंदिर घूमते रहलन। यह बात हमू कहनी हा, पर वो तो हमरा के बड़ा अजीब सा जवाब दे देलस, हमरा समझे में ना आई। छोड़ी वो सब, ये बताई कि भगवान से का मंगली हा? हम भैया के ठीक होके के सिवा और का मांग सकतानी भौजी? अरे बबनी कबो कबो अपना ला भी कुछ मांग लेवे के चाहिए। अपना खातिर मांगेला तो सारा जिंदगी पड़ल बा, बस हमार भैया ठीक हो जास तब पहले जैसन हमार पूरा घर चहक उठी। हमरा भगवान जी से उनकरे आशीर्वाद चाहिए। अरे देखी बात बात में तो हम लोग वाले के प्रसाद देवे के बिसरिए गई। हाँ भैया के ख्याल आवत रहला ना। ए विजय बाबू हमार बबनी ना पहले ही से पूजा पाठ में बहुत ही ध्यान रखेली, और वह ऐसे ही मंदिर घुमाइम ना तो साधुआइन बने में देरी ना लागी। अरे रउआ चिंता ना करी, हम इनका साधुआइन ना बने देव। अगर इस साधुआइन बने खातिर जिद करे लगियन नु तो हम खुद ही साधु बन जाई। अच्छा बहुत ही ख्याल बा। पता नहीं छोटका भैया के कमरा में फोटो आयल कहाँ से। अरे ई सब वही दोनों के कमाल बा, पता ना कैसे बियाह करके ई घर में आ गइल, ई घर के शांति भंग करे खातिर। बियाह से याद आयल महाराज जी, राउर बियाह होई ता राउर के मेहरारू तो बड़ा राज करी। काहे? काहे? रघुआ इतना अच्छा अच्छा खाना बना के जिखेई बा। अच्छा अच्छा हम बनैली और खैली। हाँ काहे ना। अरे हम आजो घर जानी ना तो हमर माई हमरा से बढ़िया खाना बना के खियावेली। तब तो आपके मेहरारू के डबल राज बा। वो कैसे? सास और बेटा दोनों बना के खियावे वाला जे मिली। ए चंपा रानी ढेर खिखियाई न देखियो, तहार बियाह ऐसन घर में होई जेकरा में केहू के खाना बनावे ना आवत होई। अच्छा आय हो दादा, घर में इतना बड़ा हादसा हो गइल बा, अब तू दोनों ये हंसी मजाक करत रह जा। अरे तनी सोचा लो कि वो लड़की के आंखी पे चाहे इन्हें उन्हें कतहु चोट लग जाए और वो लड़की मर जाए तो का होती घर में? हम कितना बार बाबूजी से कहनी कि वो पगलू के पागल खाना भेज दही, लेकिन ये घर में हमार सुने वाला के बा। अच्छा चंपा तू छोटकी के फोटो कमरा में कहाँ रख देलू हा? हम कुछ नहीं के जानत भौजी, हमार मोल माई के क्रिया। चुप रहा, माए के क्रिया खा के झूठ मत बोला। अरे घर के सारा साफ सफाई तू करेलू तो तहरा से ना पूछल जाओ तो केकरा से पूछल जाओ? अब बड़की भौजी हम जानत नहीं, चंपा ऐसा कुछ नहीं खेले। तू चुप रहा महाराज जी, तू एकर पक्ष को ज्यादा ही ले बता रहा। ज्यादा हमदर्दी दिखावे की जरूरत नहीं है। ई का हो रहल बा? हमरा घर में हो हल्ला तनी को पसंद नहीं के। पसंद होके चाहे ना माँ जी, पर ये जानना तो जरूरी बा ना कि घर में ऐसा हरकत के कैलस जी इतना बड़ा हादसा हो गई। अब गड़ल मुर्दा खोदला से कोनो फायदा नहीं खे। बाकी माँ जी ये जानना तो जरूरी बा ना। तनी सोची कि अगर वो लड़की के कुछ हो जाए
तो बाबूजी के इज्जत तो भट्टा बैठ जाए। अरे दूसरा के लेके घर में लैला से जिम्मेदारियों तो बढ़ जाला माँ जी। बात तो तू ठीके कहा ताड़ू बहू, बाकी घर में ऐसा हरकत के कैलस? उहे बात हम चंपा से पूछत रही कि चंपा घर के साफ सफाई तू करेलू, कहीं तारा से तैसन गलती ना भइल। बस विश्वास के लिए मलकिनी, हम बटुआ के बारे में कुछ ना जानली। ई सब तू कैसे जनबू चंपा? काहे से कि हम जानतानी कि ई सब के कैलस है। के कैलस? माँ जी, रमा बबनी और विजय बबुआ मंदिर से आ गिलन जा, उनका खातिर खीर पूरी बनवावतनी। पर उ बात जायदा बहू, अब बीतल बात लेके माथा पिटला से कौनो फायदा नहीं है। आ चंपा, आगे से ख्याल रखिया कि घर में ऐसन कौनो गलती ना होके। माँ जी, और कुछ बना दी का? जैसन ठीक लगे कर ला बहू। जी माँ जी। काहे मंजली हमरे से उज रही बू? आए मजा लू। अच्छा दीदी, दीदी तू फिर आ गेलू? आए अब भी ऐजा से जा। गुस्सा थूक दी दीदी, हम रउआ खातिर अपना हाथ से शरबत बना के लायल बानी। हाँ, और मैं जरूर जरूर तू जहर मिले हुक्बू। ई का कहा तारू दीदी? हम 2 गिलास शरबत अपना हाथ से बना के लायल बानी, एगो रउआ खातिर एगो अपना खातिर, जे पसंद हो इसे पी ली। वाह वाह मछली वाह, पहले आग लगावा अब बाद में शरबत पिलावा, इहे काम रह गइल बा तहार। दीदी रउआ तो हमरा के गलत समझतानी, हम तो माँ जी के कुछ औरे कहे चाहत रहनी। का कहल चाहत रहलू? आए इहे ना कि हम देवर जी के कमरे में फोटो रखा ले बानी? ना दीदी, हम तो माँ जी के ये कहे चाहत रहनी कि ई कुल तनुजिया कैले बिया, त एकरा से ओकरा का फायदा मिली? फायदा होई दीदी, फायदा होई। ऊ दिन देवर जी के चोट लगला के बाद ऊ कैसे भागल गईली, ई नाटक त पूरा परिवार देखबे कैलस। आ ई तुरुप चाल ऊ पगार बढ़ावे खातिर ही करतानी। तू एकदम ठीक कहत रहो मंजली। ली दीदी शरबत पी ली। तू ला। तू खूब चालाक बने रे मंजली, खूब। आए बात बात में हमरा फंसा के शरबत पिला दे लो। देखी ना दीदी, हंसी छूट गई ना। अच्छा दीदी, अगर रमा बबुनी और विजय बाबू के बियाह हो जाए तो का रमा बबुनी इलाहाबाद जाके रही है का? हाँ, बियाह के बाद तो सभे लेके अपन ससुराल चल जाले। लेकिन रमा बबुनी तब बीमार रहेली, ऊपर से लंगड़ भी बानी। उनकर परिवार ये रिश्ता मंजूर करी है कि ना? पैसा मंजली पैसा, अरे पैसा बा ना तो सब ठीक हो जाई। और ऊपर से रमा बबनी तक करोड़ों में भी कहीं। हाँ, लूटी के पूरा बंदोबस्त बा। अब बाकी के राजपाट के पट रानी हम बनब। ए जी, ये प्रसादी ले ली। प्रसादी? हाँ, रउए तो इजाजत देले रहनी है रमा बिटिया और विजय बाबू के मंदिर जाए खातिर। हाँ, इजाजत तो दिले रहनी लाई दी। ए जी एगो बात कही? कहीं? हम सोचत रहनी है कि रमा के बियाह के बाद चलावल जाई त। अरे इमे रमा के बियाह के बात कहाँ से आ गए? हम ओकर माई हैं। अरे तो हम कहाँ कहतानी कि रउआ ओकर माई नहीं खी। बाकी लड़का के खानदान के बारे में भी जानल जरूरी बा। हम सोचतानी कि विजय बाबू से रमा के बियाह के बाद चलावल जाई त। विजय से? देखिए, लड़का तो ठीक बा, बाकी बिना ओकर परिवार से मिलले वैसे भी आज के जमाना में लड़का के मन के बारे में जानल जरूरी बा। हम जैसन देख रहल बानी
आ हमार तजुर्बा जे कह रहल बा इ दुन्नू के मन इ रिश्ता खातिर तैयार बा। देखिए ठकुराइन, हमरा तनी सोचे समझे के समय दी। देखी जी, आज के जमाना में ऐसन लड़का मिलल बड़ा मुश्किल बा। वो तो हम समझाता नहीं, बाकी तनी पहले मिल के समस्या तो निपटा ली, ओकरा बाद जाके लोग के परिवार से हम मिल ले। ठीक बा? ठीक। आज लागता हमार गोटी एकदम ठीक बैठता। हे भगवान, ऐसे ही कृपा बनौले रहिए हमरा पे। आखिर सुम्मी नाम है हमार। हमरा तनुजा दीदी और भैया के बात याद आवेला तो हंसी छूटे जाला छूटे जाला छूटे। अरे ऐसा का देख ले तनुजा दीदी भैया के खाना खियावे की कोशिश कर रहली ना, तो भैया लुका छिपी के खेल खेलत रहलन। का बात बा, बड़ा हंसी के फुहारा छूट रहल बा। ऐसा कुछ नहीं के भौजी, ये चंपा रानी के खिखियावनी के बीमारी धइले बा। हाँ, तो ई हंसी पे तनी कंट्रोल रखा, ना तो ई घर में ई बीमारी उतारे वाला भी केहू रहेला। अच्छा, कुछ चाहिए का भौजी? तका तोहर मुंह देखे आइल बानी, भैया के तरकारी में नमक नहीं खे, ए नाते उनकर मूड खराब भइल बा। ए भौजी, अब 2 मिनट में चाय नाश्ता एकदम करकरिया बना के दे बतानी, अब भैया के मूड एकदम फ्रेश हो जाई। केकर मूड फ्रेश करतनी महाराज जी? अब मझिला भैया के भौजी। अच्छा, तो हम ऐसन खबर सुनातनी कि सबके मूड फ्रेश हो जाई। कैसन खबर दीदी? रमा बबनी के बियाह हम ठीक करा देले बानी, उहो विजय बबुआ से। और बाबूजी तो बातों करे जात रहन। सच्चो सच्चो भौजी? हाँ, इली रुपया और सब कोई के मिठाई ला के मुंह मीठा करवाई। अभी जाता नहीं, चीनी पाना एकरे से तबला मुंह मीठा करावल जाए। हाँ हाँ, एकदम ठीक कहतनी। ला मछली, पहले तू मुंह मीठा करा। ला ला ला, हाँ हाँ खा। और चंपा तू ले ला। ली महाराज जी, रो ली। दीदी तनी कटोरी से भरल चीनी हमरा के दे दी, हमरा और देवर जी के भी मुंह मीठा करा के आवतानी। हाँ हाँ, सौंसे ले जा। ला ला, सौंसे ले जा। विजय बबुआ हमरा कमरा में बारन, उनकरा खाती अच्छा से नाश्ता और चाय भेजवा दो। आखिर घर के दामाद होके जात रहन। अभी भेजवाओ तनी। बाप रे बाप, समझ में नहीं के आवत कि दोनों कब लड़ाई करी कब गला मिल जाए। का हो, नमक ले आइलू? जा। अरे अरे ई का? अरे तरकारी में तू चीनी डाला तारू, पगला गेलू का हो? हाँ हाँ, पगला गईनी है। राउर भौजी हमरा के चैन से रह देंगे तब नु। अब का हो गईल? बाबूजी रमा बबुनी और विजय बाबू के रिश्ता पक्का करावे जा रहल बाड़न। ई खुशी में दीदी पूरे घर के मुंह मीठा करा रहल बानी चीनी से। हमहू सोचनी कि रउआ काहे पीछे छूट जाई। ले रउआ तनी मुंह मीठा करी चीनी से। पगला गेलू का? हाँ हाँ, पगला गईनी। बेर बेर हम रउआ से कहनी कि जाके माँ जी से बात करी और बात करके कैसहू करके ये शादी रुकवाई। अगर एक बेर विजय बाबू ये घर के घर जमाई बन जइहन तो सुमित्रा देवी और विजय बाबू दोनों जने मिलके ये घर के लूट लेहन लोग। एक तो करेला, ऊपर से नीम चढ़ल। ठीक है कहा ताड़ू, पानी अब तो सर से ऊपर जाता। तब बैठ बैठ के डूबल जाए कि बच्चे के उपायों खोजल जाई। उपाय तो अब कुछ न कुछ कर ही के पड़ी।